बरा के जुग हो गइल बा आदमी रह चाहे मत रह रोसजन कर सुबेरे दुनिया के लोग देखे अपन प्रतिष्ठा अपन हाथ में बिया आत्मनिर्भर बने आ काम करिए बाहर निकल जाइए बेंजू उठाइए थोड़ा बेंजू बढ़ाई होने से बिंजू ये जो से बढ़ जाता हो जो से बढ़ाई तो बढ़ाई बजता हाँ ये बोलता चिना बोल भी उकाई है इन्हें को चीन गोल दे दे चले ना भैया भैया ए भैया भैया हो ए भैया हमार राजा ए राजा जी एक करे जा ठंडावा हो अब गीत संगीत चालू हो गल त पानी अब एने ना होने चलाई ओइ लोग के पानी लगला रवा कहता नहीं कि हम ऐसा कोनो कंपनी नहीं के जना कंपनी में शिव नारायण पहले गइल ना होखस आ पीछे से दूसरा के ले ना गइल होखस सही बात बा समय होला 10 बरिस के होला चलना 40 बरिस के होला बुलंदी पर चढ़ल बहुत बड़हन बात ना हो बुलंदी पर पहुंच के ऊपर ठहरल ऊपर रुकल बड़हन चीज है रवा बुलंदी पर गई नहीं आ सड़क के गिर गई नहीं अरे वो पीछे पीछे जकरा के ले गई नहीं आजो मार्केट में बा नाम ना धर बाकी जकरा से रवा दुगो लगावत नहीं ना ई उपलब्धि सबका व्यास के नाम मिलल रौरा बिहार में जहां के बानी रौरा कपरे पर कोई को व्यास बाड़न रौवा संग के गावे वाला आज भी गावत रहन और रौवा के बैठा के कपड़ा का दुकान करवा दे लेकिन हम बलिया में आई तो एक पीस उत्तर प्रदेश बागी बलिया जिला में नया कलाकार खोजब तो कमले से देहाती रुआ भेटई है आ पुरानका में स्वामीनाथ बस दूगो रवा गिने भाई तो रवा कपरे पर 4-5 गो ब्यास ढोलक झाल लेके अखाड़ा बा ये बुढ़ावा टांडो करत कपरे पर तई उपलब्धि कमाई बहुत बड़हन चीज है रहल सवाल गीत संगीत के तराग रसोईया पाग की एबरे रव गीत संगीत बिगड़ल बा कबो निमन रहे फिर निमन हो जाई ई कुल रियाज के चीज है बस खाली नचनिया निमन रवा रखे ई बहुत लड़ाकिन हो गइल बे
बहुत पियती है जननी पानी अब बेंजू वाला निरोगी रोगी ना देखियो अब वो बैठल बने हवा छूटी तो बेंजू जो मैं उधिया के लेके चल जाऊं। गाय आदमी हो बेचारू। अरे भाई आय हाय हाय सुंदर भैया गाई हो चलिए चुटकिला कहले बने ओकर उचित जवाब दियाई मेरा रू हमर करत रहे न एकर जवाब हम देब बाकी तनी फेर एगो सुन रहनी से हम सेवा करो अंत में एगो शोक गीत सुनाओ जाए तब कार्यक्रम के विराम कल जाए रवा सब तक चाय के स्टाल लगा देहनी सब अरे ना ये प्रधान जी अब भाई चालू हो गल खाना रह से तो ठीक ना लगी चाय हटाएं बाबा बाबा हो गल बा हटाएं अब चाय बात दुनिया घेराओ बड़ी लयदार परिवार आप में आज हमने को उपस्थित बानी जा लीता एक कॉली सुन रही मन का भजन हो अरे वो लयदारी गावे लगनी है लयदारी सुनावे लगनी है हमरा बुझा गल कि ना अभी कुछ चौड़िया पर लिखा है कि अभी कुछ बाकी है इन्हें की जनत का शमशान घाट में तनिया तने बैठो शमशान घाट में एगो मुर्दा जर रहा है सब कुछ खत्म हो गया चौड़िए बचा रहे चौड़िया और ऊपर लिखा है कि अभी कुछ बाकी है बड़ा चिंता में पड़ रहे जनक लसिया जर रहे कि भाई सब नहीं न पता बोल चौड़िया पका लिखल बा कि अभी कुछ बाकी है आ तले जान जाए कि घोड़ा के रेस लागल एगो घोड़ा वाला दौड़ावत ओही तरह लेगल चौड़िए पर पड़ल चौड़िए फाट गल बड़ा तब ओकरा बुझाइल कि ये लिखल के अभी कुछ बाकी है लीता फिर से रानी भजन का भाव बा कि कवन बहेलिया जाल ओरिजिनल चमान तनिया जे तबने जे रहो लगा ली तो अच्छा जनाला बिन जरूरी बा के लग